मम्मी जी कैसन तो दुआरिया पर मार हाला ह तू सुनाता टे जी। हाला हां अब भइल ई कोनो लइका हाला अरे जी कोई नहीं आगे वो पिसा के आ गइल ना ये बच्चे को तना के लाइन ना रहुए काल पीस दे उ बूढ़ा ना तेजी के काम ना जाने बात सुनी बूढ़ाऊ के ले गई नहीं खाना बाबा के आ रोटी रहल हटे दुगो रोटी रह तो सोचनी होता नहीं भात आ दुगो रोटी दे दही ए अम्मा जी ओइसन बूढ़ाऊ थरिया पटकन हना के हम का बताई हम एकदम लजा गई नहीं है घर लगन हमर माई के आजी के गाड़ी देवे भाग चलनी हो जासे का करबो उहो अति करे ना भात रही त रोटी तब मंगे गई ना हमरे घरे ना तो पैसा देना हो त अंडा लेवे गई ना हो मतलब हम जात नहीं अंडा खाए जान जाए बड़ी गाड़ी देतनी हमरा त लागत जस जस बूढ़ा तनी तस गंदा जाने लू ना हो कुल हमनी में हिंदू में ये कुल ना होखेला हो बूढ़ा आदमी होखेला त मती पागल लाए कदम चले पागल लाते नाई के चल ए मारी अरे बबुआ ई कान से हीरा रे अरे इधर आ जा जैसे बासवा नवेला वैसे अजी त चल ना कर हमनी के मार डाल दौड़ा लगे ना ए बुची जी यार दौड़ा वाला के आई जी अरे भौज जाई यार बड़ी रे बुचिया अरे दौड़ा वाला के आई जी जल्दी ए दीदी गीत ना गाई अच्छा तड़ी गाय है बुची लगी हाथ के सिंदूरवा ले अम्मा बाड़ी खाड़ हो खोल बाबा पलकी के बड़िया मंगिया बहोर हो खोल बाबा पलकी के बड़िया कोई से में खोलिया माँ पलकी के बड़िया हो मोरा जाने वो लरल बाड़ी सासू जी के दियावा हो मोरा जाने वो ढकल बाड़ी सासू जी के दियावा हो पर छिया हुआ हाथे में सिनरवा ले भाभी बाड़ी खाड़ हो खोल बचावा पलकी के बड़िया मैया बहोरी हो खोल बचावा पलकी के बड़िया कैसे में खोली भाभी पलकी के बड़िया हो सासू जी के दियावा बाजांगी मोरा जाने ओरल बाड़ी सासू जी के दियावा हो मोरा जाने ओरलवा ले भाभी बाड़ी खाड़ हो खोला बाबू पलकी के बड़िया मंगिया बहोरी हो खोला बाबू पलकी के बड़िया मंगिया बहोरी कैसे में खोली भाभी पलकी के बड़िया हो सरदी के मोर झंडा सासली जोगिनिया हो सासू जी के दिया बात ओ ठंगल का चीजी मोर जांगे ओरल बाड़ी सासू जी के दियावा चुका दे बुझा का हां मेहरा रोइल भी त ना पचकी ए मम्मी जी मंगे ना बहनिया बहरी जतनी ले ला ले बानी हाथ के सिनोरवा ले मम्मी बाड़ी खाड़ हो खोल बचावा पलकी के बड़िया मंगिया बहोर हो खोल बचावा पलकी के बड़िया मंगिया बहोर कैसे में खोलिया माँ पलकी के बड़िया हो मोरा जांगे ओरल बाड़ी सासू जी के दियावा हो मोरा जांगे ओरल बाड़ी सासू जी के दियावा हो से में खोली भाभी पलकी के बड़िया हो सासू जी के दियावा बाड़ी सासू जी के दियावा हो मोर जांगे ओरल लहो कनिए तू
पकड़ी मम्मी जी रा लोढ़ावे त एकदम से एक बुझा काम हो गइल बा और दिया दिन है खूब बढ़िया से मम्मी जी लोढ़ावा हां एकदम काहे ना सॉरी हाथ के सीनोरवा ले ले भाभी बाड़ी खाड़ हो खोला बाजुआ पलकी के बड़िया मंगिया बहोर भी हो खोला बाजुआ पलकी के बड़िया कैसे में खोली भाभी पलकी के बड़िया हो मोर जागे और बाड़ी सासू जी के धियावा हो मोर जागे और बाड़ी सरवा के बहिनिया हो मोर जागे अरे हो गइल हो दुलहीन कातना भर अबू हाँ देवर जी तो खुद परेशान बड़ी कब दुल्हनिया के लेके अरे बकरी चरावत रहलू कनिया बन के आई अगर मुझे उतार चला दुल्हन काला चोना कइलो उतार चला दुल्हन सरही घास गड़लू कारन चढ़ के आइलू उतार चला उतार चला दुल्हन बाड़ा चोना कइलू उतार के चला कन्या न के चला जैसे बसवा नवेला वैसे नहीं के चला हो कैसे नहीं ससुमा कैसे नहीं हमर नैहर के घूमल का दहिया नहीं खे न हमर डाले में भैया को बर में डेग हो डाले ना दे हम निकालो बहिनी का हथियार में डेग हो जब लेना दे भैया हमरा के नेग हो जब लेना दे भैया जानो बड़ भैया नहीं जानो छोटा भैया अरे भैया दे दाना दालवाए चोरिया तो अरे पैसा दे ना बुचिया के हाजी कहां हो कनिया छोट लेना अरे बुचिया अरे हम देम रे पैसा जाए दे भैया काहे खातिर आज भैया के देवे के बा ना तू काहे के देबी अरे हम ले हो दादा हमनियो के तो हक बोलते न बेटे अब बेचारी मारे तनी कि घर दुआर से सबक से बियाह भई रही तो कुल्ले दे के आई चार चार को भौजाई की एगो एकलौती ननद बानी। अरे हां जी राउर ली है दियै न हमारे न देबे के बा मोर से तोइले झर भर के लेके जेबू लास्ट में वो तो हर में तुके देबे करे जाए दी अच्छा रहो दे नहीं अपना हां हाय तू दे दहो कनिया हाय मोतिया वाला अब जा जा अब चली घर में हो गेलु खुश ना ले जा कनिया अब मुंह हो जो ठरवा दे ठीक है दही लेके आई जी दीदी हम लेके आओ तनी ठीक मम्मी लेके आओ तनी दही लेके आई मम्मी लेके आवा तनी बैठी जा अब का करन जब का बियाह शादी अपना अथु से भई रही तो रुक जाई जाओ तनी जा ए छी और घर परिवार तो एकदम बढ़िया बाजी कितना और भाभी लोग अच्छा बानी जाना ठीके कहल बड़ुए खराब के बढ़िया बढ़िया के अच्छा मिलबे करेला उन्हीं के खराब रहसन उन्हीं के नसीब में ना लिखल रहे हमरा ऐसा मेहरान तो कहाँ से उन्हीं करी ऐसा तोहरा के अच्छा लागल ना हाँ जी हमके बहुत अच्छा लगला लेकिन ऐसे ही हमारे के हमेशा प्यार दुलार मिलत रही तो हम हमेशा खुश रह। अरे तो चिंता मत करब तो से अच्छा खुशी मिली हो जान तो हमार माई भी या भौजी भी दीदिया भी क्यों चीज का कमी ना हो जो चीज मांगू मिल जाये ठीक है आ कभी कभी ना हो तो हमू के बोल दे हम तो के ला के दे दे ठीक बाजी अब रौरा हमार मरद बन तो हम राउर मजबूरी ना समझ हम रौरा हमार मजबूरी ना हाँ तो क्यों बात का चिंता मत करिए ठीक है ठीक बाजी हाँ ये जी एगो बात कही हाँ बोलो लेकिन हम जोर से भूख लागल अच्छा भूख लागल बा तो ठीक है हम माई से मंगाओ तनी कह के ठीक है ए माई ठीक बा हम ही लेके आओ तनी ठीक है सब जना थाकल उकल बना जाना हाँ लेके आओ तनी कितना बढ़िया परिवार बना अब से अगर ना मिलल रहतन तो हम गलत कदम उठा लेती हम जहर खा के मर जेती लेकिन भगवान हमार प्रार्थना विनती सुन लेलन कि अच्छा पति मिलन छोट बड़न तो का भाई इनका नाम से 16 श्रृंगार तो कर सकते न सेंदूर
करके चल सकत है सीना तान के। अब केहू के बोले के हक नहीं खेना। ये कनिया कहा जानी कहाँ से वैसा हीरा उठा के लिए। अच्छा तो हम सपना ना कहत नहीं कि मेहरारू नहीं माने अब भगवान जाने से बचिया। हम तो मजाक समझत रहनी ही जी, लेकिन का करब हम नहीं बैठा तो हमारे कहत रह कि रौरा पंडित न भइल बानी। अरे हमरा यो बहु यकीन नइखे होखते ए अम्मा जी के हाथ आना सुगर में अरारू बेटवा लेके आ गई न। सच्ची में बताते हम सपनों में ना सोचले रही। जानतर न जेकर एथु ना होखेला ना ओके भगवान देवेलन साथ। ऐसा बात भगवान नहीं सब कुछ है। सही बताते नहीं कि जब पैदा कइले बना त मतलब ई का जोड़ी बना के भेज जोड़ी देवेलन बना चाहे के हेंगा ना भेजले चाहे रहन। होंगा। हां सही कहता नहीं। काहे माई ए भौजी काहे देवर जी रवा के ये बबुआ हम तो लग गई। सोचलहु ना रहनी हम जान जो, लेकिन सपना कहत रहनी है ना कि सपना में तो आज हमार सपना सच भइल ना। अरे माई, हम सपना जानत रहनी बबुआ कि हमार लड़का के इच्छा पूरा होखे वाला बाटे। सोच लो राउर लॉटरी लगी लॉटरी अब खर्चा करी मेरा होत ना सुगर पवनी। ए भौजी हमार लॉटरी लगल है ना वो हम ही जानत नहीं। अरे बबुआ हीरा नियर चमचम चमकतिया एकदम जान मेहरारू जान मिल गइल सिया जी। बबुआ कैसे लीले तनी अरे बता। माई बहुत लंबा कहानी बाटे। तब तो महतारी ले ना बताओ जरा, लंबा रहो चाहे छोट रहो, महतारी ले ए कौन भाई छे। ओकर शादी होते रहला आ पैसा खातिर ना दहेज वेज खातिर छोड़ देना जा। ठीक है तब तो हम चल गए नहीं ना तो मरे जाते रहली है। अच्छा माने कि बियाह जैसे होखे बैठल हवे त का हाँ, त दहेज माने दहेज खातिर। के चलते ते भाग पारा के कहीं मुए जात रही ना। हाँ। कोहे का मतलब ई बाटे। हमरा के मंडकवे में छोड़ के चल गई रहन। हाँ हाँ सही कहलू हो ना जी? भौजी। हाँ ये सही बात कहलू। ना का? हाँ ज्यादा ए बबुआ तहारा चलते केहू के जान बच गल। बहुत एकदम लाख लाख शुक्र भगवान के कि केहू के तू एथु बचा लियल। दादा न त आज मर गए रहती है बचिया का भीतर है तुमन के। ए माई तुम अच्छा काम कही नहीं है ना। ना ये भैया बहुत बढ़िया कइला। बानी जीरोवा। तुम लोग का हेडेको खत्म हो गइल। शादी देखा मैं सदियो हो गेला हमार। ना रे बबुआ बहुत तोरा के ताना मारत ले से मेहरा मारत ले से जन ले। अभी हल्दी लगा के आ जयमाल से बियाह करे के का अभी तो मंदिर से भइल बा। तब का अरे वतनी से पहले बतौलथिन त कुल टोटल हम कर देले रहथिन जी। ए माई हम ये भौजी हम बहुत खुश बानी हो। मने ई कहा जानत रह ना कि जा तनी उन्हें घूमे त मेहर अरुए पा जाई। हाँ। लेकिन भगवान के लीला देखो हो। ना ना भगवान जौन भी कइले बाना बाप रे बहुत बढ़िया कइले बाना जी। बाकी कुछू कहब हां त देखी आदमी 20 गो मेहरारू में मेहरारू न बिया हो। हां निक तो बटन नहीं बिया एकरा में कुछू को हम त देखते एकदम हमर करेजा जुड़ा गइल ओकरा के। आइए अम्मा जी। कोवा में के भले बनी सब कुछ पूछनी से तो सही से ना आ तो कौन भाग पारा के लिए तो ये जो उड़ानी है तू के आइल भी हो कि केहू से डर बाटे। बियाह शादी क के एलबे का जी तब चानी काटी है का बैठल ए रही। माई तुम जाते हैं देखे हो। हां हां जा कोनो बात नहीं के बेटा जा। जा तनी हम पूरी कहनी दीदी के बनावे के पूरी बनावे खातिर त पूरी बना देन त टुंगा देवे के ले जा। हां जवन एजा के मेथा बा तन कुल क ध दलो आ जवन नहीं के तन बोलल हम लियाव तनी ओ में तू नहीं के करे के ठीक ना। ना ना जवन भोकेला तवन अच्छा होखेला। ठीक कहतनी जा ज्यादा भगवान कैसे कैसे तो आदमी सोचत ल कि ही त ना त आई त हई आई त हो भगवान ऐसा करनो कि केहू के आवे जाए के ना परल बियाह हो गई। नमस्कार प्रणाम। हमने के एगो पारिवारिक वीडियो डाला एंटरटेनमेंट खातिर। वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करब शेयर करब कमेंट करब और हमने के अपन चैनल बा तो जे सब्सक्राइब नहीं के लिए सब्सक्राइब जरूर करिए। सबके साथ दी विदाई अगले वीडियो में फिर से मिलेंगे। बाय बाय।